रायगढ़ जिला के पुसौर जनपद सभागार कक्ष में पुसौर सरपंच संघ के अध्यक्ष पद के चुनाव में समस्त सरपंचगण के बैठक में शामिल होइन हे, जहां पुसौर अध्यक्ष पद मनोनीत होए बर सरपंच संघ के चार प्रत्याशी मन के नाम हर सामने आइस हे, जहां आपसी सद्भावना ल पिरोते हुए सरपंच अध्यक्ष पद के चुनाव संपन्न कराए में सर्वसम्मति के बीच मतदान ला जनपद सभागार कक्ष में संपन्न कराए गिस हे, जहां चार अध्यक्ष प्रत्याशी में ग्राम पंचायत एकताल के सरपंच हिमांशु चौहान ला एक तरफा 56 वोट जीत हासिल होइस हे, जहां हिमांशु चौहान हर जनपद पुसौर सरपंच संघ अध्यक्ष के नियुक्ति ले सरपंचगण में भारी उत्साह घलो देखा गिस हे। हिमांशु चौहान नवनियुक्त अध्यक्ष पुसौर द्वारा संघ के विस्तार एवं संगठन के प्रति म सर्वनिष्ठा ले कार्य करे बर अति उत्साहित घलो देखा गिस हे। नवनियुक्त सरपंच अध्यक्ष हिमांशु चौहान ह सरपंच संघ अध्यक्ष चुनाव में भारी बहुमत हासिल कर नवनियुक्त अध्यक्ष बने के खातिर म पुसौर जनपद क्षेत्र के सब्बो सरपंच के तह दिल से आभार घलो जताइस हवय, जहां आने वाला समय में ग्राम पंचायत में शासकीय योजना के लाभ ला हर सरपंच निर्माण कार्य, विकास कार्य हर ग्राम पंचायत में तीव्रता पूर्वक विस्तार हो सके। कैसे लगत हे आज के माहौल के बारे में बतावा। जी, बहुत अच्छा लगत हे और साथ ही साथ आज हमर पुसौर ब्लॉक के सरपंच भाई बहिनी मन एक ठी जिम्मेदारी मोर ऊपर दीन हे, तो वो जिम्मेदारी ला आगे निभाए के मोला अवसर मिलिस हे और मैं अच्छा तरीका से अच्छा करिहौं, ऐसे मोर उद्देश्य हे। तो संगठन ला विस्तार करे के बारे में कुछ बताओ कि कैसे ले विस्तार करके आगे ले जाहा, ओला थोड़ा बताओ। विस्तार अभी दो-चार दिन में, आगामी दो-चार दिन में करबो। हाँ। और सबके सहमति, सबके राय शुमारी लेकर के, हाँ, संगठन के विस्तार ला करबो। तो ये बताओ कि आज कितना प्रत्याशी के बीच में संघर्ष रहिस और आप मन ला कितना वोट मिलिस हे और जो जीत हासिल होइस हे, ओकर बारे में बताओ। संघर्ष कुछ नहीं रहिस हे, और संघर्ष नहीं कहा जाए, और का है, आपसी हमन के सहमति में चुनाव ला करे हन। हाँ। और अपन अपन सबला, लोकतंत्र में सबला चुनाव लड़े के और अधिकार हे, तो में सब जन शामिल रहे। तो कितना प्रत्याशी रहिन आपके साथ में? हमन चार प्रत्याशी रहे। हाँ, आप मन ला कितना बहुमत हासिल होइस हे? मोला 56 बहुमत मिलिस हे। हाँ। और मोर नीचे में एक भाई ला 10 मिलिस हे और एक भाई ला दू। हाँ। और एक जन तो समर्थन कर दिस। परिचय बताओ सर। मोर नाम हिमांशु चौहान, ग्राम पंचायत एकताल के मैं सरपंच हूँ। हाँ, धन्यवाद।